ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेरायष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरये पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं